संगवारी हो, जय श्री राम। स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। मैं हा गे रहे हव राजिम मेला एक बार अउ, तो ओकर वीडियो मैं एक हफ्ता बाद डालत हव संगवारी हो, काबर कि मोला टाइम नहीं मिलत रहिसे, मैं आलसी हव ना बहुत, ओकर वजह से। तो संगवारी हो, ये बार हमन ह मीना बाजार साइड गे रहे हन, काबर कि पिछले बार ही आ रहे हो ना, तो ओ साइड नहीं गे रहे हन। अउ ए टाइम में हमर सर मैडम मन हमन ला घुमाए बर ले गे रहिस हे ना, तो सब स्टाफ हमन ह गे रहे हन मीना बाजार साइड में राजिम के। तो अउ ये सर मैडम के ना बेटी हरे हमर, मिहिका नाम हे एकर, बहुत सुंदर हवे ना संगवारी हो। तो संगवारी हो, राजिम के मेला के झुलना मन में मैं झूले नहीं हव, काबर कि मोला डर लागथे झुलना झूले से। मैं ह एक ठोक रेलगाड़ी वाला में गे रहे हव नानचुन में, अउ हमन सब स्टाफ पहली शुरू इही में भी झूले बर गे रहे। तो देखा संगवारी, हमन का एंजॉय करे हन। ये वंदना, अच्छा तो फुग्गा गिर जाही। वहाँ धोती धरा रहे हो, पकड़े हो। पकड़े, इसमें देख के फेंकावे मत। पर्स वर्स कुछ भी नहीं फेंकाना चाहिए। नीचे। ए, जोर से पकड़े। सिर दर्द देवत संगवारी। Don't worry, मैं बहुत बहादुर हूँ इस चीज के लिए। है? चालू हुआ, चालू हुआ, भाई चालू करा। पर्स में मत फेंका, ऐसे बीच में। अरे तो फोन ए वाले में तो मैं जाऊँ नहीं संगवारी हो आकाश झूले में, काबर कि मैं जाहूँ त जे देख के ही चक्कर खा के गिर जाहूँ कि मैं नहीं गे हूँ। अउ यहाँ से हमन ह उतरे हन, ओकर बाद में देखे हव मैं मिहिका ला कि वो रेलगाड़ी में बैठे रहिस हे, तो बहुत एंजॉय करत रहिस हे वो मेला में जाके। ओकर बाद संगवारी हो, मोला, वंदना अउ सर ला छोड़ के बाकी सब झन हमन ह ये डोंगा वाला झुलना में गे रहिस हवय, अउ तहन बाकी एक झन स्टाफ ह ना डर्रा के उतर के आ गे रहिस हवय, मैं नहीं झूलव करके। अउ एती बर संगवारी हो, ए मिहिका ह ना, वो गुलाबी गुलाबी फुग्गा वाला ल खाहूँ कहत रहिस हे, अउ ले तो ले रहिस हे, लेकिन वो खाए बर नहीं धरत रहिस हे, वो सिर्फ वो मम्मी जगह जाहूँ कि कहत रहिस हे। देख सकत हो अपन ह कइसे करत रहिस हे अपन मुँह ला, वो नहीं खाऊँ करके, ओकर टेस्ट ओला अच्छा नहीं लगत रहिस ना, ओकर वजह से नहीं खावत रहिस हे। ओकर बाद वंदना मोला खवाए बर धरलिस हे, ओकर बचे वाला ला हमन ह नहीं खावत, त वेस्ट हो जाही ऐसे करके। तो हमन खावत रहेन संगवारी हो, मोर हाथ में बहुत सारा ओकर खिलौना रहिस ना मिहिका के, तो मोर वंदना मोला अपन हाथ से खिलावत रहिस हे। पूरा मेला में मिहिका बस एंजॉय करिस हे, ऐसा लागत रहिस संगवारी हो। देखत हो ना, मिनी स्विमिंग पूल में जाके एती लोती करत रहिस हवय, मस्त एंजॉय करिस हवय, ओकरे लिए सब चीज रहिस हवय मस्त। महू ऐसे लागत रहिस, नानचुन रहितेंव ना, महू जाके बैठ जे रहितेंव। त हाँ संगवारी हो, हमन अंदर में गे रहे हवन, एक ठोक मेला असन लगे रहिस हे, अउ अलग से मतलब सेल लगे रहिस हे, तइसने मन में वो खतरा महंगा महंगा रहिस संगवारी, तो हमन कुछ नहीं लेवा, हमन सीधा निकल गेन बाहर में। अब्बड़ भीड़ रहिस हे दादा, एक बार घुसे त दोबारा नहीं निकले। ए भूत बंगला रहिस संगवारी, उहाँ जी हमें गे नहीं। तो हमन ह वापस रिटर्न होवत रहेन संगवारी हो, तेकर बाद में हमन खाना वाना खाए बर घुसे हवन एक ठोक रेस्टोरेंट में। तीन खाने का, खाने का। तो संगवारी हो, आधा से तो ज्यादा खाना के नाम तो मोला पतच नहीं रहिस हे, अउ मेन्यू वाला बुक ला मोला धरा दे रहिस हे। तो मैं देख देख के पढ़ पढ़ के बतात रहे हूँ, सब लोग पूछत रहे हूँ, मोला समझ नहीं आत रहिस, तान में लास्ट में अपन संगवारी ले दूँ, काबर कि मैं बाहर में ज्यादा खाना नहीं खाए ना, तो मोला आइडिया नहीं रहिस कैसे लगथे। अरे भाई, मोला खाए रहे, मोला आलू तो वेस्ट हो जाही। अच्छा, ठीक है, छोड़ ले यार, तुम्हें समझ आया, चल ले। तुम लोग स्टार्टर बताओ। वो बता रही है, वो तुम या कब बताओ ना, बताओ, बताओ। बता रही हूँ। अउ तहन संगवारी हो, मोर संगवारी मन ह नहीं अपन अपन मनपसंद के खाना पीना देखत रहिस हे ऑर्डर करे बर। तहाने ओकर बाद में मैं ह एक ठो पानी के गिलास ल धरे हव, बॉटल ल धरे हव, मैं ह का करत रहे हव, आप मन देख सकत हव संगवारी हो। तो संगवारी हो, नॉन वेज वाले मन ह ओ साइड बैठे रहिस हे बे, अउ वेज वाले मन हमन ह ए साइड बैठे रहेन। हमर मन के अलग-अलग ग्रुप रहिस हे बे, हमर मन के खाना भी अलग-अलग आय रहिस हे। अउ ये शुरू में आइस हे बे, ये स्टार्टर। ऐसे लेगत रहे, जाने मुँह में ऐसा लगा, सब देखे मम्मी। चम्मच है और थोड़ा रईसी मार लेते हैं हम लोग घर के लिए रे। थोड़ा रईसी मार लेते हैं। लास्ट टाइम अपन जब यहाँ रुके थे, उस समय जब वो ना बंद हो गया था। बहुत अच्छा है भैया। जो हम लोग देखे थे ना, वो अलग है। वो तो अभनपुर में है, अभनपुर होते ही जाएंगे। संगवारी हो, एला मैं कभू नहीं देखे रहेंव, तेला आज देख डरेंव। संगवारी हो, मैं अउ नीलम ना ये छोले पूड़ी ला मंगा ले रहे हन। हमन मन के भूख लागत रहिस, त पेट भरे बर यही ला खात रहे हन संगवारी हो। पहले दे ना करहा लागिस मोला चटनी, चटनी। ए का हरे? पनीर अचारी। अच्छा, तभे चटनी चटनी लागिस का? आमा के चटनी में डाल दे पनीर ला, वइसने लागत रहिस हे। स्वाद ही बिगड़ गया। तो ये चटनी वाला पनीर ला ना मैं कोन मंगा रहिस हे, कुछ पता ही नहीं चलिस संगवारी हो। तो संगवारी हो, ये वंदना ह नहीं लेग पीस दबावत रहिस हे, एकदम चाट चाट के खावत रहिस हे। अउ देखे हंव त यार दिखावत रहिस हे, तहू मन खा ला संगवारी हो, ऐसे कहत रहिस हे। अरे हुई जल गए का, पता नहीं कैसे कैसे जलवा दे। नहीं, कुछ भी नहीं है, दे। तो एकदम भूंजे वाला दे। कुकरी गोड़ ला खा दे सर। पोलियो वाला। पोलियो वाला। अउ आगे संगवारी हो हमर मन के एक ठो जरहा रोटी अउ पनीर के सब्जी। तो चलो खाथन हमन संगवारी हो। संगवारी हो जरहा जरहा रोटी दे हे। खाए के मन नहीं लागत हे। जरहा वाला खाबे त कैसे करू करू लागथे नहीं। खान नहीं है जरहा रोटी, तंदूरी रोटी है गाइस, लेकिन कोचका जाही मुँह। फ्यूचर पति देव देखत होबे नहीं, त मैं देख ले, मैं जरहा रोटी नहीं खाए ना, मैं फेंक दूँ सबो रोटी। एकर तो चम्मच कतना बड़े, हमर घर के नहीं थे, सब्जी निकाले त अपने बढ़ा दे। कंकड़ है इसमें। क्या है? कंकड़ बोलते। कंकड़ मतलब गोटी। तो संगवारी हो, लास्ट में मिश्री खाए हन, ओकर बाद में आगे हमन घर और वीडियो समाप्त हो गई संगवारी हो। मिलथन नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।